أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. في مقعد صدق عند مليك مقتدر. الله أكبر. بسم الله الرحمن الرحيم. الرحمن علم القرآن خلق الإنسان علمه البيان. الشمس والقمر بحسبان والنجم والشجر يسجدان. والسماء رفعها ووضع الميزان ألا تطغوا في الميزان. وأقيموا الوزن بالقسط ولا تخسروا الميزان. والأرض وضعها للأنام. فيها فاكهة والنخل ذات الأكمام. والحب ذو العصف والريحان. فبأي آلاء ربكما تكذبان. صدق الله العظيم. سبحان اللہ سبحان اللہ. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. السلام علیکم. मां किरण मीर ऐं तव्हां सभिनीनि खे मां भलीकार करे रही आहियां. इफ़्तार स्पेशल ट्रांसमिशन महिमान रमज़ान में मूंसां गॾु आहिनि. नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम. अम्मा बाद फ़ौज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. जिते जिते ॾिठी वञे पई केटीअनि नाज़रीन खे सभिनी खे एतिशाम अफ़ज़ल जे तरफ़ां अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू. उमीद सां यकीननि सां रमज़ान जो महीनो बाबरकत महीनो, रहमतुनि वारो महीनो, रहमतुनि सां ई गुज़रंदो हूंदो अल्हम्दुलिल्लाह. ऐं तव्हां जेके फीडबैक आहिनि, जेको तव्हां नात ॿुधणु चाहींदा आहियो, तव्हां हमद ॿुधणु चाहींदा हो, मनक़बत ॿुधणु, उहे सभई फीडबैक तव्हांजा मां ज़रूर खां ज़रूर मां ॾिसी रहंदो आहियां. फेसबुक जे ज़रिए कमेंट्स पढ़ंदो रहंदो आहियां. सो इनशाला कोशिशि कंदा आहियूं, कोशिशि कंदासीं त इनशाला जेके बि तव्हांजी फरमाइशूं आहिनि इन्हनि बक़ाया जेके ॾींहं आहिनि इन में पूरियूं कयूं वञनि. ऐं इनशाला अॼु बि तमामु बहितरीनु असां सां गेस्ट गॾु आहिनि. अहिड़ा गेस्ट गॾु आहिनि जेके जिन सां मुंहिंजो बचपन गुज़रियो आहे. सो तारीफ़ वधीक बाद में करायूं था. जी बिल्कुलु करायूं था तारीफ़ बि. ऐं जीअं त तव्हां प्यारी किरत ॿुधी कारी महमूद हुसैन जी आवाज़ में हमेशह पंहिंजे प्रोग्राम जो आगाज़ असां किरत सां कंदा आहियूं. त मुंहिंजे ख़्याल में हिते असां हमद बि ॿुधी वठूं त पोइ असां पंहिंजे प्रोग्राम खे अॻिते वधायूं. ठीकु थियो त हमदे बारी ताला अॼु छो न भला मां पढ़ी वठां ॿ शेर. बिल्कुलु ठीकु आहे, इजाज़त आहे. जो असां रोज़ पढ़ंदा आहियूं इन करे पुछी रहियो आहियां.
لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ. کسی نے پوچھا کہ جنت کی کوئی قیمت ہے تو مصطفیٰ نے کہا لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ. ائی پیارا مولا عید کرا پہنچ نبی جی دید کرا بس ہی نعمت دل تھی گھرے لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ. ائی پنجتن جو ماں خادم مولا لیتے جان دیا ورد زبان تے چھو نہ ہو جے پڑھو لا الہ الا اللہ حق لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ پڑھو لا الہ الا اللہ لا الہ الا اللہ محمد رسول اللہ. سبحان اللہ ماشاءاللہ ماشاءاللہ. ॾाढी प्यारी हमद बारी ताला सां ॿुधी एहतिशाम अफ़ज़ल जी आवाज़ में. ऐं जल्दी सां असां पंहिंजे ब्रांड पॉइंटर्स जी तरफ़ हलूं. असां सां गॾु ब्रांड्स बि आहिनि. सभिनि खां पहिरियां मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदसि त सभिनि खां पहिरियां जेको असांजो मेन स्पॉन्सर आहे तलो कुकिंग ऑयल एंड बनास्पति. अमां तलो में पकाओ हमें सेहतमंद बनाओ. चपाल मेज़बान सिंध जी नंबर 1 चाहें. मरहबा गुलबहार जहाँ प्यार वहाँ गुलबहार बेक पॉलर द ट्रू पास्ता एक्सपर्ट. हमदर्द रूह अफ़ज़ा मशरूब मशरक रूह अफ़ज़ा पाकोला मिल्क फुल क्रीम मिल्क वाइटल टी वाइटल पियो ज़िंदगी जियो क्विस्ट शरबत ट्रूली टेस्टफुली नेल्सन पेंट्स रंग ज़िंदगी का नसीम मसाला ट्रेडिशनल टेस्ट एंड क्वालिटी मैकडॉनल्ड्स आई एम लविंग इट. आबे दुबई ड्रिंकिंग वाटर ड्रिंक वेल लिव वेल मलका मसाला जा हिमालयन पिंक सॉल्ट भी आहे. प्लेन स्पाइसिस भी आहिनि रेसिपी मसाला भी आहिनि. ऐं ॿी ॻाल्हि इहा त मां जेका अॼु ड्रेस वेयर कई आहे उहा बि मिराकी जी ई ड्रेस आहे. कल्ह मां मिराकी जी ड्रेस जो नालो न खणी सघियसि. असल में छा हुयो जो कल्ह थोरो तकड़ में ॻाल्हि विसरी बि वेंदी आहे ज़हन मां. ऐं उन खां पोइ जेको आहे मूंखां ॻाल्हि सफ़ा ज़हन तां लही वई. ऐं बहरहाल अॼु मां तव्हांखे वरी ॿुधायां थी त मां मिराकी जी ड्रेस पाती आहे. सो जल्दी सां तव्हां बि मिराकी जे पेज खे फॉलो कयो. ऐं उन्हनि जा जेके ड्रेसिस आहिनि 20 रमज़ान ताईं तव्हां उन्हनि खे ऑर्डर बुक कराए सघो था. लॉन ते ई इन्हनि जी प्रिंट आहे ऐं शिफॉन जा दुपट्टा आहिनि. तमामु बहितरीनु इन्हनि जी प्रिंट्स आहिनि. सो डू लाइक एंड विज़िट मिराकी. थैंक यू सो मच. जी एहतिशाम. जी बिल्कुलु. जंहिं महिमान जो असां तव्हांखे ॿुधाए रहिया हुआसीं तारीफ़ कराए रहिया आहियूं. सभ खां पहिरियां त असांजो बाक़ाइदे जेको आगाज़ थींदो आहे तिलावत कलाम पाक कारी महमूद हुसैन साहब जे कंदा आहिनि. ऐं उन सां गॾो गॾु जेके आहिनि मुंहिंजा बचपन जा साथी मुंहिंजा बचपन जा दोस्त मुंहिंजा बचपन जा यार
ऐं कॾहिं कॾहिं इहो हूंदो आहे त अलाह पाक खां दुआऊं कंदा आहियूं, कॾहिं ख़्वाब हूंदा आहिनि जेके ख़्वाब हक़ीक़त थी वेंदा आहिनि. सो मां ईअं इंट्रो ॾियां त जॾहिं बचपन में असां 6 क्लास में हुआसीं त हिकिड़ो असां टेबलो पेश कयोसीं ऐं जंहिंमें डॉक्टर साहब जेके डॉक्टर थिया हुआ ऐं मां पेशेंट थियोसि. ठीकु आहे. सो अलाह पाक उनखे हक़ीक़त कयो ऐं अलाह साईं जा लख करोड़ एहसान जो ख़्वाब जेको हक़ीक़त में बदिलिजी वियो. त मुंहिंजी मुराद आहे असां सां गॾु मौजूदु आहिनि मुंहिंजा प्यारा दोस्त बि आहिनि, भाउ बि आहिनि, तमामु मोहबती माण्हू आहिनि. डॉक्टर मोहसिन अली साहब, वधीक तारीफ़ मां करायां थो, पहिरियां सलाम दुआ करे वठूं. अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. कीअं आहियो? ठीकु ठाक? अल्हम्दुलिल्लाह. तव्हां ॿुधायो ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह. रमज़ान शरीफ़ कीअं गुज़रे पियो तव्हांजो? तमामु बहितरीनु, तमामु सुठो. अच्छा, प्रोग्राम तव्हांजो असां ॾिसो पिया? बिल्कुलु फॉलो पिया कयूं. अच्छा, माशाअल्लाह. ज़बरदस्त. हाणे मां इंट्रोडक्शन कराए छॾियां. बिल्कुलु बिल्कुलु. त डॉक्टर मोहसिन अली सां गॾु आहिनि स्पेशलिस्ट स्टमक एंड लिवर डिज़ीज़, कंसल्टेंट गैस्ट्रोएंटरोलॉजिस्ट एंड एट PMCH हॉस्पिटल नवाब शाह. सो स्टमक ऐं लिवर डिज़ीज़ जा स्पेशलिस्ट आहिनि. अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. कीअं आहियो डॉक्टर साहब? अल्हम्दुलिल्लाह ठीकु ठाक. सभ खां पहिरियां त तव्हांजो ॾाढो थैंक यू जो असांखे इनवाइट कयो ऐं असांखे शामिलु कयो पंहिंजी अफ़्तार ट्रांसमिशन में. सो वधीक डिस्कस कंदासीं इन बारे में. बिल्कुलु. अॼु त तव्हां सां प्रॉपर वे में जेको आहे न मां डिस्कस कंदसि ऐं ज़ाहिर आहे इलाही इशूज़ थियनि था स्टमक ऐं लिवर खे वठी करे, त बिल्कुलु ॻाल्हाईंदासीं. मां सम्झां थी त डॉक्टर त तव्हां पंहिंजी जाइ ते आहियो, पर इन टाइप जा जेके टॉपिक्स हूंदा आहिनि वरी मुंहिंजा फेवरेट थी वेंदा आहिनि. अलाए छो मुंहिंजो ॾाढो इंट्रस्ट थी वेंदो आहे इन्हनि शयुनि में. त जी हेॾा बि असांजा ॿाहिरि वेठल आहिनि. असांजी कचहरी जेकी आहे उहा बि जारी रहंदी. उन खां अलावा जेके बि प्रॉब्लम्स जेके रमज़ान में थींदा आहिनि, सहरी में, अफ़्तारी में, जो कुझु मादे जे हवाले सभु शइ थींदी इंशाल्लाह. ऐं भाभी खे ॿुधायो न ॾिसण जो. जी ठीकु आहे. सही आहे. हिन पासे असां सां गॾु सना ख़ान मुस्तफ़ा मुंहिंजा प्यारा भाउ दोस्त आहिनि. ॿई मुंहिंजा प्यारा भाउ दोस्त आहिनि. असांजा तमामु पुराणा तालुकात आहिनि. जनाब सभ खां पहिरियां वसीम सजाद साहब जेके उमरकोट खां तशरीफ़ फरमा थिया आहिनि. उन सां गॾु सकरन मां असां तशरीफ़ फरमा थिया आहिनि जनाब अल्ताफ़ हुसैन नक्शबंदी साहब. तव्हां ॿिन्ही खे पंहिंजे प्रोग्राम में भलीकार वेलकम चऊं था. जी गर. अच्छा जी. त हाणे असां हलंदासीं किचन जी तरफ़. अली समो असांजा जेके शेफ आहिनि उहे बि हुते मौजूदु आहिनि. अस्सलाम वालेकुम अली भाउ. वालेकुम सलाम. आदि कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह. तव्हां कीअं आहियो? अलाह जा वॾा करम आहिनि. फूटाल जी किचन में तव्हां सभिनी खे भलीकार चऊं था ऐं माशाअल्लाह अॼु तमामु बहितरीनु गेस्ट असांजा आया आहिनि. महिरबानी महिरबानी. अच्छा, राति त मूंखे हिकिड़ी वरी वॾी ॻाल्हि ख़बर पइजी वई. जी जी. हिते त माशाअल्लाह किचन में अली भाई असां सां गॾु हूंदो आहे. राति असांजी एंट्री लॻाई आहे. असांजो जेको प्रोग्राम हलंदो आहे हो जमालो में. जी जी. माशाअल्लाह उनमें सिंगिंग कर रहिया हुआ. जी जी. राति मल्टी टैलेंटेड आहे न भई. शेफ पंहिंजी जाइ ते सिंगर बि आहे. बिल्कुलु बिल्कुलु. हुजणु खपे, हुजणु खपे. हर इंसान खे आउं चवां थो सभु खूबियूं अचणु खपनि. ज़रूरी आहे. ज़रूरी आहे इहो. अॼु बि हमेशह जीअं असां संतालो जो तामुन सां 2 रेसिपी ठाहे रहिया आहियूं. ऐं हिकिड़ी स्पेशल आहे कड़ी पता जी पुलाव थींदो आहे, तमामु ज़बरदस्त उहो आहे. ऐं हिकु बेक पार्लर जी असां सॉस वारी मैक्रोनी ठाहींदासीं. ऐं तलो कुकिंग ऑयल में ऐं तलो कुकिंग ऑयल में ठाहींदासीं इंशाल्लाह कुझु देरि खां पोइ. हाणे तव्हां नात ॿुधायो त उन खां पोइ वरी मां रेसिपी शुरू कयूं था. बिल्कुलु. मां अचां थी तव्हां वटि त पोइ गॾिजी कुकिंग कयूं था. तेसीं ताईं मां डॉक्टर साहब सां सवाल करे वठां. डॉक्टर साहब, अॼुकल्ह तव्हांखे ख़बर आहे त माशाअल्लाह सां जीअं रमज़ान जी आमद थी आहे, माण्हू ॾाढा एक्साइटेड हूंदा आहिनि. सहरी इफ़्तार भरपूर पेट भरे खाईंदा आहिनि. ठीकु आहे, खाइणु खपे. अलाह साईं ॾिनो आहे त बिल्कुलु खाओ. हिन नेमत खां जेको आहे न गाफ़िल न थिजे. पर थोरो एहतियात बि लाज़मी कजे, छो जो असांखे पंहिंजे स्टमक खे जेको आहे न मैदे खे थोरो रेस्ट बि ॾियणो हूंदो आहे. त ओवर ईटिंग बि थी वेंदी आहे, ब्लॉटिंग बि थी वेंदी आहे, गैस्ट्रिक इशूज़ बि थी वेंदा आहिनि. त इन्हनि शयुनि खे असां कीअं कंट्रोल करे सघूं था? अच्छा, सभ खां पहिरियां त रमज़ान हुजे या रमज़ान खां ॿाहिरि हुजे त असांजा मैदे जा इशूज़ ॾींहों ॾींहुं इंक्रीज़ थींदा पिया वञनि ऐं तमामु घणा वधंदा पिया वञनि असांजी कम्यूनिटी में. रीज़न्स छा आहिनि? रीज़न्स इहो आहे त असांजो लाइफ स्टाइल जेको आहे न बिल्कुलु उन तर्ज़ जो न आहे जेको असांखे गुज़ारणु घुरिजे. लाइफ स्टाइल असांजो तमामु घणो ख़राबु थी चुको आहे. उन में नंबर 1 ते छा थो अचे, तव्हांजो लाइफ स्टाइल जेको आहे न सिडेंट्री लाइफ स्टाइल थी वियो आहे. वेठा ई हो. हलण जो मतिलबु आहे ई कोन को प्रोग्राम.
किथे बि का शइ कंहिंखे वठणी हूंदी त उहो बाइक ते वेंदो या कार ते वेंदो, वॉक ख़तमु थी वई आहे। ऐं वॉक ख़तमु थी थिए त पोइ मोटापो थो अचे, ओबेसिटी थी अची वञे, ऐं ओबेसिटी अचण जे करे ई असांजे जेके आहिनि न शुरू थो थी वञे मैदे जा मसइला थियणु। उन में हिकिड़ो त रिफ्लक्स डिज़ीज़ हूंदी आहे, तव्हांजी मैदे जी जेका तेज़ाबियत आहे मथे छाती में अचणु शुरू थी वेंदी आहे। ॿियो वरी गैस्ट्राइटिस थी वेंदो आहे, त मतिलबु मैदे जो जेको तव्हांजी लाइनिंग आहे उन में इन्फ्लेमेशन शुरू थी वेंदो आहे। ठीकु आहे। नंबर 2 ते तव्हांजी जेका डाइट आहे उहा प्रॉपर डाइट न आहे। मोस्ट ऑफ द टाइम रमज़ान में त तव्हां ॾिसो अफ़्तारी हमेशह ॿाहिरां ई ईंदी आहे, समोसा, पकोड़ा, रोल्स, हर शइ जेका बि आहे, ऐं उहा अनहाइजेनिक हूंदी आहे, साफ़ु सुथरी न हूंदी आहे। तव्हां हिकिड़ो दफ़ो बि हिकिड़ो पकोड़ो खाधो न त उहो तव्हांजे इन्फ्लेमेशन में थी सघे थो। सो अवॉइड करिणो आहे तव्हांखे। हमेशह तव्हां घर में ई ठाहे उहे सभु शयूं जेके आहिनि घर में बि ठही सघनि थियूं, उहे घर में ई तव्हां इस्तेमालु कयो त तव्हांजो जेको मैदो सेट रहंदो। सही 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 ॻाल्हि कई तव्हां। अच्छा, उन खां अलावा इहो जेको मां ॻाल्हि कई त थोरो असांखे खाधे पीते में बि थोरो एहतियात करणु खपे, छो त सहरी में बि हैवी खाधो खाईंदा आहिनि कुझु माण्हू ऐं पोइ सुम्ही थो पइजे, ऐं उन खां पोइ वरी जॾहिं इफ़्तार थिए थी वरी उन में बि हैवी था खाइनि, त असांजो मैदो कहिड़े वक़्तु रेस्ट कंदो? जी बिल्कुलु सही चयो, मतिलबु तव्हांखे बि इलाही नॉलेज आहे इन बारे में। बिल्कुलु आहे। ठीकु आहे। सो जीअं सहरी जो टाइम आहे न, त असांजा तक़रीबन 99% माण्हू अधु कलाकु पहिरियां उथंदा आहिनि ऐं पोइ सहरी करणु शुरू कंदा आहिनि ऐं पोइ बसि सुम्ही पवंदा आहिनि। सो तव्हांखे थोरो जल्दी उथिणो पवंदो, भले तव्हां 1 आवर अॻु में उथी वञो, आराम आराम सां पंहिंजो तव्हां पाणी वठो या का तव्हांखे मेडिसिन वठणी आहे त मेडिसिन इस्तेमालु कयो, उन खां पोइ तव्हां पंहिंजो खाधो इस्तेमालु कयो। ऐं खाधे में बि फ्राइड आइटम्स या ऑयली शयूं सहरी जे टाइम में न आहिनि खाइणियूं। अहिड़ियूं शयूं खाओ जेको हज़म सही थी वञे, आराम सां थी वञे, जल्दी थी वञे, ईअं न त उहो ब्लॉटिंग कंदो रहे, डंपिंग कंदो रहे। मां पंहिंजी हर वीडियोज़ में पंहिंजे सोशल मीडिया ते बि इहो ॿुधाईंदो रहंदो आहियां त डंपिंग न आहे करणी, भले उहा सहरी हुजे, अफ़्तारी हुजे, सभु कुझु हिकिड़े टाइम में 15 मिंटनि में पूरो न आहे करिणो। तव्हांखे टाइम मिलियल आहे, तव्हां आराम सां पंहिंजी सहरी कयो ऐं उन खां पोइ पाणी पियो, ऐं का मेडिसिन वठणी अथव त उहा मेडिसिन खाओ, उन खां पोइ तव्हां नमाज़ पढ़ो, थोरी वॉक बि कयो। वॉक करण खां पोइ ई तव्हां भले तव्हां अगरि रेस्ट करणु चाहियो था त रेस्ट कयो। तमामु बहितरीन ॻाल्हियूं कयो पिया, पर अमूमन इहो हूंदो आहे त चवंदा आहियूं त भई जॾहिं 20-25 मिंट बची, तव्हां बि कंदा हूंदा, ठीकु आहे, अधु कलाकु बची वेंदो आहे न, पोइ चवंदा आहियूं त हाणे जल्दी में असांखे सहरी बि करणी आहे, चांहि बि पीअणी आहे, पाणी बि पीअणो आहे, तकड़ में। अच्छा, इहो पाणी वारो जेको चक्कर हूंदो आहे न, आख़िरी 5 मिंट हूंदा आहिनि, माण्हुनि जो वस न पुॼे जो कैन वात ते हणी छॾे, पाणी जो कैन खणी वात ते हणी छॾे। ऐं इहो माण्हुनि खे ख़बर हुजणु खपे, ॿ ढुक बि जेकॾहिं तव्हां पीता, इट्स इनफ फॉर यू। जी जी, ओॾीमहिल जे टाइम जेका उञ हूंदी आहे न, उहा सिर्फ़ु तव्हांजी 2 ढुकनि में बि लही वेंदी, ख़तमु थी वेंदी। माण्हू सम्झंदा आहिनि त असां पाणी जा 2 लीटर पीअंदासीं त असांजो सॼो रोज़ो असांजो सुठो गुज़रंदो ऐं असांखे ख़ुश्की या उञ महसूसु न थींदी, पर ईअं बिल्कुलु बि न आहे। 1 आवर तव्हां जेको आहे न सो वॉशरूम में हली वेंदा ऐं सभु पाणी ॿाहिरि हूंदो। मतिलबु उहा ई ॻाल्हि आहे न, तव्हांजे बॉडी जे अंदरि एतिरा एसिड्स पैदा थी था वञनि जो तव्हांखे विदिन हाफ एन आवर या 1 आवर जे अंदरि तव्हांखे वॉशरूम यूज़ करिणो ई करिणो आहे। त इहे मिथ्स आहिनि, मुंहिंजे ख़्याल मिथ्स आहिनि त तव्हां पाणी घणो पियो ऐं मतिलबु पूरो 2 लीटर पी छॾियो, ईअं न आहे करिणो। ईअं सम्झंदा आहिनि शायदि उहो इफ़्तार ताईं हलंदो रहंदो। बिल्कुलु अञा वधीक डॉक्टर साहिबु तव्हांखां, मोहसिन साहिबु तव्हांखां ॻाल्हि ॿोल्हि जारी रहंदी। हिकु नात शामिलु पंहिंजे टाइम आहे त नात शामिलु करे वठो असां। जनाब वसीम सजाद साहब जी तरफ़ हलंदासीं, उन जावेज़ में नात रसूल मक़बूल बिस्मिल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। तव्हांजो ई नात ॻायल आहे, इजाज़त हुजे त उहो ई पढ़ी सघंदासीं। वो अॼु कुर्ब करे मुझे कखड़नि में, मुंहिंजो चंड खां सोणो यारींदो, कुर्बान वञा ते रस्ते तां, जे रस्ते तां कुर्बदारींदो, वो अॼु कुर्ब करे मुझे कखड़नि में,
मुंहिंजो चंड खां सुहिणो यारींदो ओ मुंहिंजो जानब ईंदो जंहिं वेले ते वेले तो मां सदको वञा ओ मुंहिंजो जानब ईंदो जंहिं वेले ते वेले तो सदको वञा ओ करे कुर्ब कराइण घर वेठे दिलदार पंहिंजो दीदारींदो कुर्बान वञा ते रस्ते तां जे रस्ते तां कुर्बदारींदो ओ जानब के अखियनि में जायूं ॾियां के सीनो विछाए सेज कयां ओ जानब के अखियनि में जायूं ॾियां केन सीनो विछाए सेज कयां ओ हिन अंगण ते जंहिं ॾींहुं महल उहो करे सुहिणो हार सिंगारींदो कुर्बान वञा ते रस्ते तां जे रस्ते तां कुर्बदारींदो ओ अॼु कुर्ब करे मुंहिंजे कखड़नि में मुंहिंजो चंड खां सुहिणो यारींदो ओ मूंखे नींदा माण्हू मुबारक थई हिन गॾजाणीअ जी गुलाम नबी ओ मूंखे नींदा माण्हू मुबारक थई हिन गॾजाणीअ जी गुलाम नबी ओ पोइ खिली चवंदुसि खैर मुबारक मां उहो सुतत सगो रोवारींदो कुर्बान वञा ते रस्ते तां जे रस्ते तां कुर्बदारींदो वो अॼु कुर्ब करे मुंहिंजे कखड़नि में मुंहिंजो चंड खां सुहिणो यारींदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह तमामु बहितरीन नात दा वसीम सजा साहब पेश कई आहे ऐं वाक़ई हाजी गुलाम नबी महस जॾहिं बि लिखंदो हो त हिकिड़ा हूंदा आहिनि सोचे सम्झे करे लिखंदा आहिनि पर यकीन कंदो हो त जॾहिं हू महफ़िल में वेंदो हो न रुॻो कलम ई काग़ज़ खणंदो हो वाह वाह अलाह साईं जी ॾात एतिरी ॾिनली त चवंदुसि जहिड़ी शादी प्रोग्राम हुजनि मतिलबु अगरि किथे अहिड़ी को फौतगी थी वेंदी या किथे बि निकिरंदो हो न बसि गाॾी में वेहंदो हो ऐं उते शाइरी करणु शुरू करे छॾंदो पोइ जेको उन सां वाक़ियो पेश हूंदो बस में चढ़ियो किथे लथो कीअं थियो सॼी शाइरी में उते अची वेंदो सो ॻाल्हि ॿोल जारी आहे ऐं नातूं ॿियूं ॿुधंदासीं ॿिया बि सना ख़ान मुस्तफ़ा सां गॾु आहिनि हिते नंढी ब्रेक वठूं था ब्रेक खां बाद में तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं केॾांहुं न वञो ॾिसंदा रहो स्पेशल ट्रांसमिशन महिमान रमज़ान मेहमान रमज़ान जे फटाइल किचन में तव्हांखे मां भलीकार करे रही आहियां ऐं जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असां पंहिंजे किचन में जेके बि रेसिपीज़ ठाहींदा आहियूं सभु तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति में ठाहींदा आहियूं अॼु वारी रेसिपी बि असां तलो कुकिंग ऑयल में ठाहे रहिया आहियूं छो त तलो कुकिंग ऑयल ते आहे 70 सालनि खां माउनि जो एतबार जेको तव्हांजे खाधनि खे सेहतमंद ऐं ज़ाइक़ेदार ठाहे थी इन ई करे त हर ॿार चवे थो त अम्मा तलो में पकाओ हमें सेहतमंद बनाओ
जी अली भा जी छा पुलाव ठाहियो? जो कढ़ी पत्ता जो पुलाव मां चई चुको आहियां तमामु ज़बर थींदो आहे। मां चाढ़े छॾियो हो तव्हांखे ॿुधायां हाणे हे की मां ॿुधाईंदो हलां हीअ जेका रेसिपी आहे मुंहिंजी भाणे जी तमामु ज़बरदस्त ठाहींदो वाह, मां वाह। उन्हनि खां सिखियो आहे छो जो अच्छा। मां जिथे वेंदो आहियां मूंखे का सुठी शइ लॻंदी आहे त मां उहा वरी रेसिपी पुछंदो आहियां त वरी नेक्स्ट टाइम में कंदो आहियां। हीअ मुंहिंजी भाणे जी ठाहींदी आहे हीअ कढ़ी पत्ते वारो पुलाव आहे। हिन में ॿियूं बि शयूं आहिनि पर मेन जेको आहे कढ़ी पत्तो पत्तो आहे, ऐं सही। आख़िर में हिनखे तव्हां जहिड़ी ख़ुशबू में तव्हांखे महसूसु थींदी जंहिंमें खाईंदा आहियो। इहा त इहा अदरवाइज़ उनमें दाल वग़ैरह में इन में जी जी हा बघार वग़ैरह में पवंदो आहे काफ़ी शइ में पवंदो आहे जीअं दाल जो तड़को असां ॾींदा आहियूं कढ़ी उन में बि पकोड़ा इस्तेमालु जेके थींदो ठाहींदा आहे। आहियूं हुन में उनमें कढ़ी पकोड़ा थियो दाल जे मथां बि तव्हां हिनखे तड़को ॾेई सघो था पर हीअ पुलाव थींदो आहे पुलाव में ऐं मूं कॾहिं न खाधो आहे। मूं जी पर दाल में अॼु जेकी तव्हां थींदी खाए आहे न, ॾिसो गिदड़ी हे तमामु दाल जी। ज़बरदस्त रेसिपी थींदी आहे। सो मां ॿुधाईंदो हलां बसर ॻाढ़ा करे बसर ॻाढ़ा करण में पोइ अदरक लसन आहे ऐं मां गॾु पीठार में अदरक लसन थियो ऐं सावा मिर्च आहिनि हिन में ॿियो स्पाइसी का शइ कान वेंदी सावा मिर्च आहिनि 8-10 सावा मिर्च आहिनि ॿियो को मसालो असांखे न आहे विझणो। धाणा पाउडर आहिनि लूणु आहे ऐं 2 टमाटा आहिनि ऐं दही आहे उहो मिक्स करे मां मुर्गी तकरीबन 3 पाव आहे हिनखे सुठे तरीक़े सां भुञाणी ॾेई अच्छा त हिन में ॻाढ़ा मिर्च वग़ैरह कुझु बि न कुझु बि न इहे सिर्फ़ु जेके सावा मिर्च आहिनि न उन्हनि में ठहंदो उन्हनि में आहे? ठहंदो आहे। अच्छा तव्हां हिन में आख़िर में हिन में थोरो गरम मसालो ॾींदो ऐं बाक़ी ॿियो को शइ न ॾींदी। असां हीअ तलो कुकिंग ऑइल में पचाए रहिया आहियूं ऐं ॾिसो माशाल्लाह ज़बरदस्त ख़ूबसूरत जी ख़ुशबू केतिरी अची पई रही आहे। तक़रीबन मां 5-8 पता कढ़ी पत्ते जार में विझी चुको आहियां ऐं बाक़ी जेको आहे असांजा जेको चांवर बॉइल थींदा उन में जेके हीअ कढ़ी पत्ता पिया आहिनि उहे विझंदासीं ओके, ताकी सही। आख़िर में असांखे कढ़ी पत्ते जी ख़ुशबू अचे। सही सही जी हीअ सही ॾिसो माशाल्लाह मुर्गी बि तयारु आहे भुञी चुकी आहे। मां हाणे हिन में पाणी विझे चांवरनि खे दम ते रखंदुसि। सही। तक़रीबन हीअ 3 पा मुर्गी आहे हीअ 4 कप आहिनि ठीकु त असांखे आहे। हिन में 4 कप डबल विझंदासीं या 8 कप असांखे पाणी जा विझणा आहिनि। 8 कप पाणी जी, जा बिल्कुलु। सही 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 तक़रीबन ठीकु अधु आहे। कलाक खनि चांवरनि खे पुसाए छॾियो ऐं मां 8 कप विझंदुसि अंदाज़ो आहे पर मां जेके मुंहिंजा व्यूज़ ॾिसनि पिया उन्हनि खे ख़बर पवे की असां 8 गिलास हिन विझंदासीं 4 कप चांवरनि में। अगरि वॾो गिलास हुजे त 4 गिलास उहो जेको साइज़ हुजे उन जे हिसाब सां तव्हांखे विझणो आहे। अच्छा अंदाज़ो त थी वेंदो आहे जेको प्रॉपर कुकिंग करे जी, थो जी। डेली बेसिस ते कुकिंग करे थो बिल्कुलु पर असांजा भेनरूं जेके नयूं सिखी रहियूं हूंदियूं उन्हनि खे त ॿुधाइणो ज़रूरी आहे। सही सही जी जी तक़रीबन। चांवर एतिरो हुजे जो मतिलबु तव्हांजो डन थी वियो हुजे प्रॉपर बिल्कुलु सही अगरि तव्हां कलाक 1.5 कलाक पहिरियां पुसाए रखो था त पोइ थोरी पाणी जी अधु गिलास क्वांटिटी घटि करे सघो था सही, छो जो हिते- पुसियल हूंदा आहिनि न तक़रीबन अधु कलाक। सही त मां तव्हांखे ॿुधायां त आबे दुबई ड्रिंक स्मार्ट लिव वेल दुबई जो बेस्ट वाटर हाणे पाकिस्तान में बि दस्तियाब आहे। दुबई का बेस्ट वाटर अब पाकिस्तान में भी दस्तियाब है। ड्रिंक स्मार्ट लिव वेल आबिद दुबई त ही पाणी आहे दुबई जो त तव्हां बि पाए करे ऐं हिनखे इस्तेमालु करे सघो था। अच्छा पाकोला मिल्क जे हवाले सां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदसि त पाकोला मिल्क फुल क्रीम मिल्क बि आहे ऐं फ्लेवर मिल्क बि आहे। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त मार्केट में ही मिल्क ईज़ीली अवेलेबल आहे जंहिंखे बॉइल करण जी का बि ज़रूरत कोन्हे या फुल क्रीम मिल्क जे तव्हां ख़रीद कयो था त उनखे बि बॉइल करण जी का बि ज़रूरत कोन्हे। वठी अची करे तव्हां फ्रिज में रखी सघो था उनखे चिल करे सहरी में इफ़्तार में पी सघो था। हिन में कुल्फ़ा फ्लेवर बि आहे स्ट्रॉबेरी बि आहे ज़ाफ़रान बादाम बि आहे ऐं चॉकलेट फ्लेवर बि आहे ॿिया बि इलाही फ्लेवर्स आहिनि जेके मार्केट में ईज़ीली अवेलेबल आहिनि। जी डॉक्टर मोहसिन साहब एतिरो गौर सां ॾिसे पियो ऐं मां इहो पुछणु चाहींदुमि तव्हांखे भला कुक कॾहिं कई आहे? मां थोरो घणो करे सघां थो थोरो करे जी मतिलबु कमु कढी वेंदा कमु कढी हा न पंहिंजो करे ईंदुसि। हा अच्छा हिकिड़ो ॿियो सुवालु इहो करणु चाहियां पियो त जेके असांजा मुस्लमान भाइर जंहिंखे जिगर जा जेके पेशेंट आहिनि रोज़ा त सभिनी मुस्लमान ते फ़र्ज़ आहिनि रखणा बि आहिनि त उन्हनि खे तकलीफ़ वग़ैरह थिए थी या जिगर जे पेशेंट उहा रोज़ा कीअं रखनि? तमामु बहितरीनु सवाल आहे तव्हांजो। उन हिसाब सां असांखे जेके असां वटि मरीज़ अचनि था घणो करे जिगर ऐं मैदे जा ई ईंदा आहिनि। सो जेके बि जिगर जा मरीज़ आहिनि सभ खां पहिरियों त असां उनखे कैटेगराइज़ कंदा आहियूं त उन्हनि जी नोयत केतिरी सीरियस आहे मरीज़ जी। ठीकु आहे जिगर जो मसइलो तमामु हल्को आहे विच वारो आहे या तमामु घणो आख़िरी स्टेज ते आहे त जेको पहिरियों ऐं विच वारो कैटेगरी आहे उन में मरीज़ रोज़ो रखी सघे थो बिल्कुलु नॉर्मल जीअं रखी सघनि था। पर अगरि मरीज़ खे कोई कॉम्प्लिकेशन्स आहिनि आख़िरी स्टेज वारो आहे जंहिंखे पेट में पाणी थी वेंदो आहे या कॾहिं कॾहिं रत जो उल्टी अची वेंदो आहे या बार बार बेहोशी जा उन्हनि खे अटैक्स पवंदा आहिनि त पोइ उहे मरीज़ जेके आहिनि से अगरि रोज़ो रखंदा बि त वधीक सीरियस थी सघनि था। सो उन्हनि मरीज़नि खे अवॉइड करणु खपे। बाक़ी जेके शुरूआती वारा ऐं विच वारा जेके मरीज़ आहिनि
उहे नॉर्मली रोज़ु रखी सघनि था ऐं बिल्कुलु नॉर्मली असां इंसान वांगुरु नॉर्मल रखी सघंदा, को मसइलो न थींदो उन्हनि में। सही सही, बिल्कुलु बिल्कुलु। त नात शामिलु करे वठूं पंहिंजे प्रोग्राम में। हेॾा माशाल्लाह किचन जो बि कमु रेसिपी तयारु थियण वारी आहे ऐं थिए पई। ऐं जो कड़ी पत्ते में पुलाव, ईअं न, कड़ी पत्ते में पुलाव, कड़ी पत्ते में पुलाव, ठीकु आहे, उहो बि जॾहिं डन थी वेंदो असांजो त असांजे स्क्रीन ते अची वेंदो ऐं इनशाला अफ़्तारी असांजी अॼु जेकी आहे उहा ई थींदी। नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मां गुज़ारिश कयां थो असांजो अल्ताफ़ हुसैन नक्शबंदी साहब जंहिंजी आवाज़ में नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शामिलु कंदासीं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मदिन सल्ले अला शफीना सल्ले अला मुहम्मदिन। एहताशाम भाई प्यारो कलाम जेको तव्हां मूंसां मां तव्हांखे ॿुधायो जेको वायरल थियो माशाल्लाह। मदनीअ जी मोहब्बत आहे मूंखे आहियां मुल्क मदीने जो मस्तानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो त नबीअ जो दीवानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो त नबीअ जो दीवानो पयो सालनि खां त तयारी कयां हिकु भेरो मदीनो मुल्क ॾिसां पयो सालनि खां त तयारी कयां हिकु भेरो मदीनो मुल्क ॾिसां पोइ मौत अचे त भली पियो अचे आहियां प्यारे नबीअ जो परवानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो त नबीअ जो दीवानो सिक मूंखे मोहम्मद मीर जिया ॿियो यारीअ वारे पीर जिया हो सिक मूंखे मोहम्मद मीर जिया ॿियो यारीअ वारे पीर जिया खादिम तुंहिंजो एहसान भुॻियो ही नात मुंहिंजो नज़रानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो त नबीअ जो दीवानो जे मरी बि वञा मुंहिंजे कफ़न मथां लिखजो त नबीअ जो दीवानो। सुभान अल्लाह नात सुभान शामिल अल्लाह करे माशाअल्लाह। जल्दी जी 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 नात में वेठल आहिनि कारी मुस्तक़ीम साहब जंहिंजी आवाज़ में नात शामिल कयूं था। बिस्मिल्लाह रहमान रहीम। साए में तुम्हारे
قسمت یہ ہماری ہے، قربان دل و جانم کیا شان تمہاری ہے، کیا پیش کروں تم کو، کیا چیز ہماری ہے، کیا پیش کروں تم کو، کیا چیز ہماری ہے، یہ دل بھی تمہارا ہے، یہ دل بھی تمہارا ہے، یہ جان بھی تمہاری ہے، یہ دل بھی تمہارا ہے، یہ جان بھی تمہاری ہے، اور ہم نے چھوڑ کے اس در کو جائیں تو کہاں جائیں، ہم چھوڑ کے اس در کو جائیں تو کہاں جائیں، یہ عمر تمہارے ہی ٹکڑوں پہ گزاری ہے، یہ عمر تمہارے ہی ٹکڑوں پہ گزاری ہے، اور نقشہ تیرا دلکش ہے، صورت تیری پیاری ہے، نقشہ تیرا دلکش ہے، صورت تیری پیاری ہے، جس نے تمہیں دیکھا ہے سو جان سے واری ہے، جس نے تمہیں دیکھا ہے سو جان سے واری ہے۔ سبحان اللہ، سبحان اللہ، ماشاء اللہ تم بہترین نعت پیش کیا ہے۔ اچھا ٹھیک ہے، ڈاکٹر صاحب طرف अचूं था त हिकिड़ो ॿियो बि सुवाल मुंहिंजे ज़हन में अचे पियो, रोज़े जे दौरान जेके मादे में कंहिंखे तकलीफ़ थिए पई, इलाही तकलीफ़ थी वञे, इलाही तकलीफ़ मादे में सूर पइजी वञे पियो, त उन में छा करणु घुरिजे असांखे, त इहो ज़रूरी सुवालु आहे। जी बिल्कुलु ज़रूरी सवाल आहे ऐं इन जे बारे में डिस्कस थियण बि खपे। अच्छा, जेके बि स्टमक जा पेशेंट्स आहिनि या जेके लिवर डिज़ीज़ जा मरीज़ आहिनि, उन्हनि खे अगरि रोज़ो रखनि था या उन्हनि खे तकलीफ़ थी वञे त अगरि के हाई रिस्क पेशेंट हूंदा आहिनि, के लो रिस्क पेशेंट, डॉक्टर वटि उहे वेंदा रहंदा आहिनि। डॉक्टर उन्हनि खे ॿुधाए छॾींदा आहिनि त भई कहिड़ा जेके अलामतूं आहिनि तव्हां जूं हाई रिस्क आहिनि, कहिड़ियूं लो रिस्क आहिनि। अगरि लो रिस्क आहिनि त उहो घर में रेस्ट करे थोरो एक्ज़र्शन सां, हलण फिरण सां या कमकार करण सां मसइलो तकलीफ़ वधी वेंदी आहे। अगरि रेस्ट करण सां बहितर थी थो वञे त सुठी ॻाल्हि आहे, न त पोइ अगरि हाई रिस्क सिम्पटम आहिनि ऐं अगरि मसइलो घणो आहे त पोइ फ़ौरन पंहिंजे डॉक्टर वेझे डॉक्टर ॾे हलिया वञनि। मोस्टली छा थींदो आहे, घणो करे उल्टियूं थींदियूं आहिनि,
रोज़े जे हालत में या पेट में तमामु घणो शदीद जलन थींदी आहे या सूर पवंदो आहे त पोइ कंहिं वेझे हॉस्पिटल अचनि उते उन्हनि थोरो घणो वर्कअप थींदो, टेस्ट थी सघनि थियूं रोज़े जे हालत में, हिकिड़ी ECG थी सघे थी दिलि जी, ठीकु आहे। उनखां पोइ उन्हनि जेको जेका बि फस्ट एड हूंदी आहे, इंजेक्शन्स हूंदियूं आहिनि जीअं वॉमिटिंग खां बचाइण जे लाइ इंजेक्शन्स या पेन जे लाइ, त पेन रिलीफ कराए सघिजे थो। ऐं उनखां पोइ डॉक्टर ॾे वञणु ज़रूरी आहे, ईअं न त उहो वेट कंदो रहे 2-3 कलाक त मां रोज़ो अफ़्तार कयां ऐं पोइ वञा, डॉक्टर ॾे वञणु ज़रूरी आहे। सही सही बिल्कुलु। नात बि ॿुधी वठूं था, असांजा ॿिया बि नात ख़ान असां सां गॾु आहिनि। अफ़ज़ल हुसैन साहब, उन्हनि जी आवाज़ में नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शामिल कंदासीं। जी बिस्मिल्लाह। हमने आँखों से देखा नहीं है मगर हमने आँखों से देखा नहीं है मगर उनकी तस्वीर सीने में मौजूद है, जिसने लाकर कलामे इलाही दिया, जिसने लाकर कलामे इलाही दिया, वो मोहम्मद मदीने में मौजूद है, जिसने लाकर कलामे इलाही दिया, वो मोहम्मद मदीने में मौजूद है। फूल खिलते हैं पड़े पड़े के सल्ले आला, फूल खिलते हैं पड़े पड़े के सल्ले आला, झूम कर कह रही है ये बात सबा, ऐसे खुशबू चमन के गुलों में कहाँ, ऐसे खुशबू चमन के गुलों में कहाँ, जो नबी के पसीने में मौजूद है। हमने माना कि जन्नत बहुत है हसी, हमने माना कि जन्नत बहुत है हसी, छोड़ कर हम मदीना न जाए कहीं, यूँ तो जन्नत में सब है मदीना नहीं, यूँ तो जन्नत में सब है मदीना नहीं, और जन्नत मदीने में मौजूद है। छोड़ना तेरा तैबा गवारा नहीं आका, छोड़ना तेरा तैबा गवारा नहीं, सारी दुनिया में ऐसा नज़ारा नहीं, छोड़ना तेरा तैबा गवारा नहीं, सारी दुनिया में ऐसा नज़ारा नहीं, ऐसा मंजर ज़माने ने देखा नहीं, ऐसा मंजर ज़माने ने देखा नहीं, जैसा मंजर मदीने में मौजूद है। हमने आँखों से देखा नहीं है मगर उनकी तस्वीर सीने में मौजूद है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाल्लाह। तमामु बहितरीन नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश किया। जी अली भाई, असांजी जी किथे माशाल्लाह, रस्म होती है? असांजा कढ़ी पताचा चांवर जेके आहिनि उहे दम ते रखियल आहिनि। असां हाणे बेक पार्लर जी मैक्रोनी रखी आहे रेड सॉस वारी। ॿुधाईंदो हालात कीअं हिन खे तयारु कयो आहे। मां 4-5 टमाटा ग्राइंड करे उनजी प्यूरी ठाही अथमि। प्यूरी ठाहे और उनखे ऑयल में असांजो जेको तलो कुकिंग ऑयल आहे उन में उनखे हल्को फ्राई करे पोइ उन में मां बेक पार्लर जा असां वटि सॉस पिया आहिनि, तव्हां ज़बरदस्त आहिनि। चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, 2-2 चमचा मां इहे विधा अथमि। ऐं असां वटि केचप आहिनि बेक पार्लर जा, तमामु ज़बरदस्त हूंदा आहिनि। तव्हां बि बेक पार्लर इस्तेमालु कंदा कयो। तक़रीबन 3 चमच मां केचप विधा अथमि, उनखे मिक्स करे ओरिगानो थोरो विधो अथमि, लूणु विधो अथमि ऐं कुटियल मिर्चनि में विधी अथमि।
माशाल्लाह हाणे माशाल्लाह मिक्स थी वियो आहे। हाणे मूं वटि सब्जी में सिर्फ़ु गजर आहे ऐं शिमला आहे, बस बस ॿी हिन में का रेड मटर सॉस वग़ैरह भी विझी सघिजे उहो थो। तव्हां ते डिपेंड आहे जेको तव्हांखे पसंदि आहे। अच्छा चिकन भी ऐड करे सघिजे चिकन भी ऐड करे सघो था, पर मां सिर्फ़ु सॉस वारी ठाही आहे तव्हांजी। ऐं माशाल्लाह ज़बरदस्त। हा माशाल्लाह ॾिसो ज़बरदस्त कलर ज़बरदस्त। ऐं हिते मां ख़ुशबू। पास्ता रेसिपीज़ जे हवाले सां तव्हांखे ॿुधायां त बेक पॉलर 2-in-1 पास्ता रेसिपीज़ में आपके मनपसंद मुख्तलिफ़ किस्म के ज़ायक़ों में मौजूद है, जिसमें मिलते हैं आपको चाइनीज़, इटालियन, पाकिस्तानी और मैक्सिकन। ऐं हिन जा जेके फ्लेवर्स आहिनि जेके तव्हांखे पसंदि हुजनि, जेके मार्केट में ईज़िली अवेलेबल भी आहिनि, हिन में तिक्का मैक्रोनी भी आहे, फजीता स्पैगेटी, मलाई बोटी मैक्रोनी, चिकन लज़ानिया, अचारी मैक्रोनी ऐं बिहारी बोटी मैक्रोनी भी मौजूद आहे। सो बेक पॉलर जी हिकिड़ी ह्यूज रेंज आहे जेका मार्केट में ईज़िली अवेलेबल आहे। उन खां अलावा नेल्सन पेंट्स भी आहिनि, रंग ज़िंदगी का। नेल्सन पेंट की खसूसियत ये है कि ये पेंट आपको 25% एक्स्ट्रा कवरेज देता है, जिससे आप कम पेंट की मकदार में ज़्यादा एरिया पेंट कर सकते हैं। उन खां अलावा इफ्तारी जो ख़ासि बंदोबस्त जेको कंदो आहे उहो मैकडोनल्ड कंदो आहे। जे त तव्हांखे ख़बर आहे त मज़ेदार मैकडोनल्ड इफ्तार मील का एक बाइट और दिल बोले आई एम लविंग इट। जी ही भी रेडी आहे। असांजो पुलाव माशाल्लाह कढ़ी पत्ते जी खुशबू ॾिसो केतिरी ज़बरदस्त अचे वाह जी पई। वाह, हीअ असांजो दम ते आहे, बस 5 मिंट खां पोइ इंशाल्लाह असां डिश आउट कंदासीं। ठीकु आहे, तेसीं एहतशाम भाई ॾे हलूं था असां। जी बिल्कुलु, त हिन तरफ़ ईंदासीं ऐं डॉक्टर मोहसिन सां असांजी तमामु बहितरीनु ॻाल्हियूं ॿोलजारी सारी आहे। अच्छा, रमज़ान जो महीनो आहे, नेकिन वारो महीनो आहे, तव्हां त माशाल्लाह हूअं ई जेके अदरवाइज़ जेके 11 मंथ गुज़रनि था, त मां तव्हांजी सोशल मीडिया जे ज़रिए तां ॾिसंदो रहंदो आहियां त तव्हांजे कैंप वग़ैरह उहे बि ॻोठनि में, शहरनि में, जिते काफ़ी जॻहियुनि ते त लॻाईंदा रहंदो, त अञा छा करणु चाहियो पिया, अञा छा तव्हांजो एम आहे, मतिलबु मूंखे हीअ बि करिणो आहे, इंसान ज़ात लाइ हीअ बि करिणो आहे। जी अच्छा, कैंप करण जो मक़सदु त इहो ई हूंदो आहे त जेके पुअर पेशेंट्स आहिनि, जेके हॉस्पिटल्स ताईं पहुची नथा सघनि, उन्हनि जो असां उन्हनि जी स्क्रीनिंग कयूं, उन्हनि जी हेपेटाइटिस B and C वग़ैरह आहे त उन्हनि जो असां उन्हनि जो स्क्रीनिंग करे सघूं। सही। एम इहो ई आहे त बसि सिहत हर माण्हू ताईं पहुचे। ऐं असां त हाणे हिकिड़ो डॉक्टर जेको हिकिड़े शहर में रहे थो उहो हिकिड़े टाइम ते नथो पहुची सघे, पोइ कोशिशि इहा ई हूंदी आहे त मंथली में घटि में घटि हिकिड़े महीने में तव्हां हिकिड़ो दफ़ो कंहिं पेरीफ्री ते या साइड में जेके तव्हांजा ॻोठ आहिनि, जेके वीचारा तमामु घणा पुअर आहिनि, उहे उनखे ट्रांसपोर्ट बि न आहे, उहे अची बि नथा सघनि हॉस्पिटल्स में, त असां उॾे वञी उते मेडिसिन्स खणी वञी उते असां किट्स खणी वेंदा आहियूं त जीअं उन्हनि जी असां स्क्रीनिंग करे सघूं, अगरि घटि में घटि साई जी ख़बर पइजी वञे त आहे या न आहे, ऐं अगरि को प्रॉब्लम आहे त उनखे असां उते मेडिसिन बि ॾेई सघूं था। अगरि को प्रॉब्लम घणो हूंदो आहे त पोइ उनखे असां काउंसल कंदा आहियूं त भई तव्हांखे हॉस्पिटल अचिणो पवंदो वधीक ट्रीटमेंट जे लाइ। सो कोशिशि इहा ई हूंदी आहे त भई तव्हांजी जेका सो मंथ में हिकिड़ी असां जेका असां मेडिकल कैंप रखणु खपे, जेके साइड में ॻोठनि असांजे। सही सही, बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। अच्छा, हिकिड़ो पर्सनल सवाल बि करे सघां थो न? जी बिल्कुलु। नंढे हूंदे खां तव्हांजो इहो शौक़ु हो त उन जी जॾहिं 6, 7, 8 जॾहिं उन खां बाद में वरी जॾहिं कॉलेजिस में तव्हां मां अलॻि थी वियासीं, उन खां बाद में वरी तव्हां कुझु विच में कुझु सोचियो त यार मां अगरि डॉक्टर न था त पोइ मां ही डिग्री करे वठां? जी मुंहिंजो इहा ई फस्ट चॉइस हुई त बसि MBBS करणी आहे, डॉक्टर थियणो आहे। अगरि इहा ई सोच हुई त अगरि न थींदासीं त पोइ कंहिं बिज़नेस एडमिनिस्ट्रेशन साइड में हलिया वेंदासीं, का BBA या MBA कंदासीं, पर शुरूआत फस्ट अटैम्प्ट में ई मुंहिंजो सिलेक्शन थी वियो। माशाल्लाह। सो लियाकत यूनिवर्सिटी में मां पंहिंजी तयारियूं हासिलु कई। माशाल्लाह। ऐं सो फस्ट गो में सभु कुझु थींदो वियो, अलाह शुक्र आहे, तव्हांजी दुआऊं आहिनि। न न बिल्कुलु बिल्कुलु, अलाह पाक अव्हांखे अञा वधीक मज़ीद तरक़ी उता फ़रमाए ऐं मोहबत कामयाबी उता फ़रमाए। जी बिल्कुलु, किचन तरफ़ ईंदासीं, मुंहिंजे ख़्याल में त असांजे दम में कुझु लेट आहे। जी जी, बसि हाणे माशाल्लाह हीअ ॾिसो ज़बरदस्त असांजो दम अची वियो आहे। असां हाणे हिनखे डिश आउट कयूं था। मैक्रोनी असां डिश आउट करे छॾी आहे। हीअ ॾिसो माशाल्लाह, अगरि स्क्रीन ते ॾेखारे सघनि त केतिरी ख़ूबसूरत माशाल्लाह असांजी कलरफुल आहे। बेक पार्लर जूं हेतिरियूं वैराइटियूं आहिनि, पास्ता में हेतिरियूं वैराइटियूं आहिनि जो तव्हां खाए खाए थकी पवंदो, हुनजी वैराइटी ख़तमु कान थींदी। वाह वाह, ज़बरदस्त। इहा ई त हिकिड़ी ख़ासियत आहे बेक पॉलर जी, जहिड़ी ह्यूज रेंज आहे माशाल्लाह सां। जेको असां जॾहिं डिश आउट कयूं था तेसीं असां को नात ॿुधे सघूं, सभु अगरि टाइम आहे त जेसीं असां डिश आउट करे सघूं। सही आहे, ठीकु आहे ठीकु आहे। असां टाइम आहे असां वटि त हिकिड़ी नात असां सां नंढड़ी भेण बि असां सां गॾु आहे, सो उन्हनि जी आवाज़ में नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधंदासीं। जी बिस्मिल्लाह रहमान। मेरा नबी मेरा नबी मेरा नबी मेरा, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है,
وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے ہاں ہاں میرا نبی ہے وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے وہ جس کے لیے محفل کونین سجی ہے فردوس بری جس کے وسیلے سے بنی ہے وہ ہاشمی مکی مدنی اور عربی ہے وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے اللہ کا فرمان لم نشرح لک صدرک منسوب ہے جس سے ورفعنا لک ذکرک اللہ کا فرمان لم نشرح لک صدرک منسوب ہے جس سے ورفعنا لک ذکرک جس ذات کا قرآن میں بھی ذکر جلی ہے وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے احمد ہے محمد ہے وہی ختم رسول ہے مخدوم مربی ہے وہی والی کل ہے اس پر ہی نظر سارے زمانے کی لگی ہے وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے سبحان اللہ ماشاء اللہ بہت ہی خوب آپ نے پڑھا وہ میرا نبی میرا نبی میرا نبی ہے ऐं ماشاء اللہ جی کچن میں ڈش آؤٹ تھی چکی ہے त असांजे स्क्रीन ते असांजे जी हाँ बिल्कुल तव्हां ॾिसी सघो था ॾेखारींदा त मूंखे तमामु बहितरीनु ज़बरदस्त उनजी ख़ुशबू थी वई पूरी चिकन कढ़ी न कढ़ी पत्ता चिकन कढ़ी पत्ता पुलाव ताईं सघो था तव्हां पुलाव जी जी बिल्कुलु ज़बरदस्त बहितरीनु डिश आउट थी चुकी आहे ऐं इंशाल्लाह वरी असां नंढी ब्रेक वठूं था ब्रेक खां बाद में वरी असां हाज़िर थींदासीं केॾा न वञो ॾिसंदा रहो महिमान रमज़ान जी वेलकम बैक नाज़रीन तव्हां ख़ुशामद चऊं था बिल्कुलु कॾहिं कॾहिं इहो लाइव जो इहो मज़ो हूंदो आहे त हिकु ॿिए जे इंतज़ार में हूंदा आहियो त केरु वेलकम कंदो सो बहरहाल तव्हांखे वेलकम था कयूं पिया इफ़्तार स्पेशल ट्रांसमिशन महिमान रमज़ान में ऐं हींअर असांखे ॿियनि गेस्ट बि जॉइन करे वरितो आहे बिल्कुलु ऐं असांजी पहिरियां किचन में हलिजे त असांजी जेकी रेसिपी जेके रहियल आहिनि बक़ाया उहे रेडी थियनि पियूं अच्छा ठीकु थी वियो असां सां गॾु ॿिया रांदि खां जेके आहिनि हाफ़िज़ उसामा गुल मोहम्मद अवेस असांजी भेण आहे शारका बतूल ऐं जंहिं नात असांजी भेण पढ़ी दुरे शहवार ठीक है अब ठीक है दुरे शहवार असांजी भेण नात पढ़ी उनजी आवाज़ में वो मेरा नबी वो मेरा नबी वो मेरा नबी है हाणे असां पंहिंजे भाउ खां हाफ़िज़ उसामा गुल खां नात रसूल मक़बूल सलाह सां ॿुधंदासीं बिस्मिल्लाह रहमान रहीम हाथ रोज़े की जाली मैं के हाथ से दिल संभाले हुए था तो थी दूसरे हाथ रोज़े कैसे न ये हाथ खाली न वो हाथ खाली मुरादों से दामन नहीं कोई खाली कतारें लगाए खड़े हैं सवाली Subhanallah. So merchant footwear and accessories, comfort in every step. Gift voucher आहिनि जेके flat 35% discount आहे valid on one pair of shoes. So ही मां पंहिंजी भेण दुरे शहवार खे ॾियणु चाहींदमि ये आपके लिए बेटा और
یہ بھی گفٹ آپ کے ساتھ جائے گا. نیلسن پینٹس جا بھی گفٹ آہن رنگ زندگی کا. تو ہی بھی मूं वटि मर्चेंट वारनि जो ही गिफ्ट वाउचर आहे जेको मां पंहिंजी भेण शारका बतूल खे ॾियणु चाहींदमि. और ये भी नेल्सन पेंट का गिफ्ट आपके लिए रंग ज़िंदगी का. ऐं असां जेके ॿिया गेस्ट उन लाइ बि गिफ्ट टेम्पर आहिनि. बिल्कुलु आहिनि. नात ॿुधी था वठूं उन खां पोइ गिफ्ट बिल्कुलु. ठीकु आहे. नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अदा मोहम्मद ओवैस आपसे ना सुनते हैं. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. माइक ऑन करें. हाँ बिस्मिल्लाह. हमको अपनी तलब से सिवा चाहिए, हमको अपनी तलब से सिवा चाहिए, हमको अपनी तलब से सिवा चाहिए, आप जैसे है वैसी अता चाहिए, आप जैसे है वैसी अता चाहिए. और क्यों कहूँ ये अता वो अता चाहिए, क्यों कहूँ ये अता वो अता चाहिए. उनको मालूम है हमको क्या चाहिए. और भर के झोली मेरे सरकार ने, भर के झोली मेरे सरकार ने, मुस्कुरा कर कहा और क्या चाहिए, आप जैसे हैं वैसी अता चाहिए. सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाल्लाह. टाइम बिल्कुलु शॉर्ट आहे त किचन तरफ़ सां जेको असांजी फाइनल जेकी आहे रेसिपी उहा कहिड़ी आहे जल्दी जल्दी सां ॿुधायो. असां वटि साईं टपाल मेज़बान जी प्रीमियर डस्ट चांहि आहे ऐं असांजी सिंध जी नंबर 1 चांहि आहे. माशाल्लाह कड़क चांहि ॾिसे सघो था. एतिरो ज़बरदस्त जो कलर आयो आहे. हिन में तव्हां फोटा विझी बि पचाए सघो था, अदरक बि हिन में विझी पचाए सघो था ऐं दालचीनी भी विझी हिन में तव्हां पचाए पी सघो था. मां हींअर डबल पत्ती जेका चांहि ठाही आहे ज़बरदस्त. सही ॻाल्हि आहे. तॾहिं त चवंदा आहियूं चाहे सहर हुजे चाहे इफ़्तार हुजे उन में टपाल मेज़बान जी चांहि न हुजे त पोइ असांखे मज़ो ई न ईंदो आहे. टपाल मेज़बान सिंध जी नंबर 1 चांहि आहे जंहिंजो कड़क ज़ाइक़ो आहे, ख़ुशबूदार आहे ऐं तव्हांखे हिकदमि चुस्त करे छॾींदी आहे. जी बिल्कुलु इहा ॻाल्हि आहे. असांजे सिंध में दावतनि में जेके असां चांहि न पीआरूं त दावत असांजी मुकमल कान थींदी आहे. इन करे त हिनखे चवंदा आहिनि टपाल मेज़बान. केतिरा ताम ठाहे रखूं था, आख़िर में महिमान चवंदा आहिनि चांहि न पीआरी त दावत कहिड़ी आहे. सही ॻाल्हि आहे जी. टाइम तमामु घटि आहे जी बिल्कुलु. असां नात तरफ़ मिलणो आहे. आख़िर में असांजी भेण शारका बतूल जी आवाज़ में नात पेश कंदासीं, पर उन खां पहिरियां असांजा डॉक्टर साहब जेके आहिनि उन लाइ बि गिफ्ट टेम्पर आहिनि. हिकिड़ी मर्चेंट जो गिफ्ट टेम्पर वाउचर आहे. उन सां गॾोगॾु नेल्सन जो बि आहे ऐं ॿियो किरण डॉक्टर साहब तव्हांखे थोरी तकलीफ़ करणी पवंदी. थोरी तकलीफ़ करणी पवंदी. हा तव्हां अचो. या त भले मूंखे हा नेल्सन जो गिफ्ट टेम्पर ऐं प्लस में मर्चेंट जो गिफ्ट टेम्पर ऐं प्लस में हिकिड़ो मिनट मरहबा जो बि गिफ्ट टेम्पर तव्हांजे लाइ. वॾी महिरबानियूं. ऐं हिन पासे असांजो जेके भाउ वेठा आहिनि उन्हनि लाइ बि गिफ्ट टेम्पर आहिनि. नेल्सन जो आहे तव्हांजे लाइ ऐं मर्चेंट जो भी ये आपका वाउचर 35% ऑफ. और ये नेल्सन का आपके लिए नेल्सन पेंट्स रंग जिंदगी का. जी सो ये आखिरी जेके लास्ट असांजी रेसिपी ॾेखारे वठो. जी क्विज जी असां शरबत जे असीं दस्तरखान ते न रखूं त असांजो दस्तरखान अधूरो रहंदो आहे. मां ही पाणी में बि ठाहियो अथमि 2 चम्मच खंड जा विझी ऐं मूंखे वरी खीर में पसंदि आहे त हीउ गिलास मां पंहिंजे लाइ खीर में ठाहियो अथमि. तव्हां बि खीर में ठाहे पीओ, पाणी में विझी पीओ. तमामु बहितरीनु क्विज आहे. पाकुला क्विज में ठाहियो फुल क्रीम मिल्क आहे. सो ज़बरदस्त. थैंक यू सो मच डॉक्टर साहब फॉर कमिंग एंड जॉइनिंग अस
ऐं इलाही सुठो लॻो तव्हां सां अॼु गपशप थी। इंशाल्लाह ॿीहर बि तव्हांखे ज़रूरु इनवाइट कंदासीं। लास्ट में कोई मैसेज ॾियणु चाहींदव? जी मां मैसेज कैमरा कहिड़ो आहे हीअ? जी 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 कैमरा बिल्कुलु असांजो इहो ई आहे किचन में आहे हींअर। अच्छा, मुंहिंजो मैसेज छो जो रमज़ान शरीफ़ जो भलारो महीनो पियो हले जी ऐं असां अॼुकल्ह जी साइंस हाणे सुञातो आहे त इंटरमिटेंट फास्टिंग केतिरी इंपॉर्टेंट आहे वेट लॉस जे लाइ। ऐं असांखे 1400 साल पहिरियां ई असांखे इस्लाम में असांखे ख़बर पइजी वियो त रोज़ो केतिरो इंपॉर्टेंट आहे सिहत जे लाइ। सो रोज़े खे तव्हां ईअं वठो त पंहिंजो वेट खे रिड्यूस कयो, वज़न खे वधाइणो न आहे रमज़ान जे महीने में। सो रमज़ान में वज़न घटायो, इंटरमिटेंट फास्टिंग जी तौर ते ई तव्हां इस्तेमालु कयो उनखे, ऐं जेको आहे सो डाइट पंहिंजी कंटिन्यू कयो ऐं एक्सरसाइज़ बि हल्की करे सघो था ड्यूरिंग रमज़ान। सो वज़न घटायो ई तव्हांजो टारगेट हुजणु खपे हिन रमज़ान में, त वज़न घटाइणो आहे। सो इन सां ई असांजी जेका आहिनि से वधीक बीमारियुनि खां बि तव्हां बची सघो था। वॾी महिरबानी तव्हांजो डॉक्टर साहिबु, ऐं सभिनी जूं वॾियूं महिरबानियूं, तव्हां तशरीफ़ फरमा थिया आहियो। आख़िर में मां इजाज़त अल्लाह के निगहबान असांजी भेण शारिका बतूल। बिस्मिल्लाह रहमान। मौला मेरा भी घर होवे उते अलमा दी छां होवे, मौला मेरा भी घर होवे उते अलमा दी छां होवे, मेरे दरवाजे ते लिखिया, मेरे दरवाजे ते लिखिया 50-12 दा ना होवे, मौला मेरा भी घर होवे उते अलमा दी छां होवे, मिलादे मुस्तफा तेरा रजब नू मैं मनावांगा, मिलादे मुस्तफा मौला मैं अपने घर कड़ोना है, हसन मौला दा दस्तरखान वेड़े विच सजोना